नजरिया चुरावल बहुत बात में बाबा कैसन दीनावा देखवला लभर हमारे करता ते बाटे घेरल हो हमारे सोनाया से सोनावा के मार के कसाई लेखा सीजल हो कि ये भगवान यानी पानी आ जावे ओकर टेंट सोमियाना कबर के फेंक नमस्कार प्रणाम हमार भोजपुरी में चैनल में स्वागत बा। आज हम बानी आज नया कलाकार बानी। आज हमरा से तो पहली बार मुलाकात भइल बा। आज हमनी के शिवानी सिंह के स्टूडियो में बानी जा मैहर स्टूडियो में। आज गावे खातिर मतलब गाना गावे खातिर एगो नया कलाकार आइल बड़ी प्रीति तारना करके कुछ नाम बा इनकर। सबसे पहले तो हमारे चैनल में स्वागत बा। सबसे पहले जे भी देखता चैनल के माध्यम से सबके प्रणाम करता नहीं हम भोजपुरी गायिका प्रीति तराना। ई भोजपुरी गायिका प्रीति तारना बाड़ी। इनका से कुछ बात करम कि राउर मतलब पहले चैनल का नाम का बा ये बता देना। हमारे चैनल के नाम बाटे सिंगर प्रीति तराना ऑफिशियल। अच्छा अभी मतलब कोई फिलहाल में गाना आइल बाटे? फिलहाल में बहुत सारा भी देवी गीत अभी अब लंच होके वाला बाटे। बहुत सारा गीत गा देनी अभी देवी गीत के डुएट भी सोलो भी। और अच्छा डुएट गीत केकरा साथे बाटे देवी गीत? डुएट गाना बहुत सारा सिंगर लोग के साथ बाटे और यही हमरो स्लो गाना भइल बाटे ढेर सारा सोलो गाना। अच्छा कहीं कहीं देखे के मिलल बा कि शिवानी सिंह के ई स्टेज प्रोग्राम में भी स्टेज साथ में प्रमोद प्रेमी के गाना में कोनो ट्यूनिंग देले बनी रहुआ। उ गाना के बोल कर रहा है थोड़ी दर्शक लोग के सुनाई। प्रमोद भैया के गाना में ही गाना में रहे हमारा प्रमोद भैया के लाइन ही रहे भगवान यानी पानी आ जावे ओकर टेंट सोमियाना कबर के फेंकाओ। प्रमोद प्रेमी का जो जिस टाइम ये गाना आया था ना लगन में इतना गर्दा मच गया था कि मतलब उसको कहिए भी मत है। ये मतलब प्रमोद भैया भी गाना प्रमोद भैया के साथ में तो विवाद भी अभी भई रहे प्रियंका राय के साथ उनका लेके बारे में का कहम एकरा में के सही रहे से गलत रहे कुछ बताइए। अब हमनी के का कहल जाओ बताई सब देखी अपना अपना जगह पर सब कुछ सही बाटे ना कलाकार के संबंधित रहेला तो कुछ जानकारी रहेला कि ना प्रमोद भैया सही बाड़े कि प्रियंका भाभी सही बाड़ी उनकर भी इंटरव्यू हमने के ले देखी प्रमोद भैया के इंटरव्यू सुनम तो प्रियंका जी गलत लागत नहीं। हाँ। और प्रियंका जी के इंटरव्यू सुनम तो प्रमोद भैया गलत लागत नहीं। ई तो बात जौन गनी सही कहत नहीं कोई भीरी से जाके देखले नहीं कि का बात रहे जहां बर्तन रहेला उजा ढांढू होखबे करेला। सही बात बाटे लेकिन यही रिक्वेस्ट रही कि प्रियंका जी भी अपन लाइफ बढ़िया से जी प्रमोद भैया भी अपन अच्छा से दोनों आदमी मिल मिलाप करके बढ़िया से लाइफ जी जा। मगही स्टार जेकरा के हमने के गुंजन सिंह कहल जाला उ भी गायक से नेता बनने की कोशिश कइलन पता ना सांसद एक बार बन चुका रहन। अच्छा उनका साथ में भी राउर गाना हाँ वहाँ के गाना में पूरा जितना भी प्रेमी के लाश नाम रहे गाना के और वो गाना में हमार बोल रहे तो लास्ट में हमार बोल रहे तब भैया कहने कि आजकल के डेट में समझ जाए कि 6 मिनट के कोई गाना नहीं सुना ना कोई गाना सुना था तो 2 मिनट चाहे 3 मिनट गाना के तो हमार लाइन लास्ट वाला रहे अंतरा तो भैया कहने की प्रीति छोड़ द लास्ट वाला गाना में तू कर लिह। और ओकरा में जितना भी रू धो जितना भी कमेंट समेंट रहल आरती छोटू के जब विवाद चलत रहे उस टाइम गाना गैले रही हम भैया के लाइन रहे कि जागो जागो कि जागो जागो छोटे बाटे घेरल हो हमारे सोनाया से सोनावा के मार के कसाई लेखा सीजल सोनाया से सोनावा के मार के कसाई लेखा सीजल हो। कहीं ई गाना छोटू और आरती पर ही गावल गया हाँ ई गाना उहे लोग पर गाना गावल रहल उनको के मतलब प्रेम संबंधित बात रहे बेचारा मरा गेलन कि कैसे का भइल तो हम ना बता सकेला कैसे कि विवाद भोजपुरी इंडस्ट्री में आजकल इतना चलता है एकरा वजह से मीडिया लोग पकड़ा जाता कि तू गलती कइले बाड़ा रहुआ का मतलब नजर में भोजपुरी इंडस्ट्री में इतना विवाद होला ठीक लागेला? अब देखी सब कुछ हर एक जगह पहले ज्यादा विवाद होते रहे जातिवाद ज्यादा बहुत हम भी जातिवाद ढेर गाना गइले रही बाकी एगो में से गाना सुनाई जातिवाद वाला गाना राउर अपन गाना के अपन गाना हम ज्यादा डुएट गइले बानी जातिवाद में अपन एकल गाना हम कभी अपन लाइन बताई अपन लाइन राउर लाइन का एगो गाना हम गाना गइले रही जौन की बड़ा 2 दिन में मिलियन पहुंच के ट्रेनिंग में चले लागल कि लहंगा हो महंगा पहिरी आइल बानी रहतानी दूर सट जानी कहतानी काहे नहीं मानेला तू हमारा हो बात के देखो चुपे चाप बैठी हमारा तो नाच के ये हमारा लाइन रहे। और लड़का के लाइन रहे कि चौकी पर लौट जा साहजी के घोट जा ये लाइन रात रहे तो बहुत ही ज्यादा वायरल रहेगा। इनको गाना इतना मतलब
हिट करता है। ऐसे ऐसन गाना ही रहे कि चौकी पर लौट दा, सास जी के घोट जा, ताहिर जी के घोट जा, ऐसे करके बहुत सारा गाना ही रहे जो उनके ट्रेंडिंग चल रहा है। ई लगन में इतना बाजा रहे कि कोई के वास्ते ना रहे गाना के आगे। अच्छा, कुछ अपन ऐसन भक्ति गीत अभी तो दुर्गा पूजा आइल बा, एकरा में एल्बम कुछ तैयार के लिए बनी? एल्बम बहुत सारा बाटे, लेकिन अभी देखी आजकल के गाना जन बाटे ना, पहले अगर बतैला हम के पहले चोरी। से चोरी हो जाता है, एकरा वजह अच्छा, से। ठीक बा, पिछला साल के कोनो भक्ति देवी गीत होके ओकरा के बा? हाँ, बहुत सारा बाटे, लेकिन याद नहीं के पड़त। द देवी गीत नहीं या तो आपन कोनो अभी हाँ, जोन। हाँ, एकदम। अभी देखिए एगो बड़ा बढ़िया गाना हमारा है, जो ना कि आशीर्वाद प्यार देनी जा रहा सब, और उ गाना देखिए आजकल के डेट में ना जौन भी कलाकार उभरत अड़न तो लोग ओकरा पर लग जाता है कि कैसे गिरा दिहल जा। हाँ, ये तो बात बा। अभी देख सकत है कि चाहे भोजपुरी हमनी के एगो चैनल रहे जोना पे 1.5 लाख सब्सक्राइबर रहे, स्ट्राइक में गेल बा। उ चैनल का हम नाम ना लेम के चैनल पे मरले बा, लेकिन जे भी मरले बा बहुत अच्छा कइले बा। तहार कर्तव्य बनत रहे, तू मरले बड़ा, आज हमार कर्तव्य बनता कि फिर से ओमे लागल बानी। चल सुनाई हमर दर्शक लोग के। एगो गाना रहे मंजीत मेहरा जी लिखले रहे, आँखिया के पुतरी हमरो की लागता कि उड़िए जाई, आँखिया के पुतरी हमरो लागता कि उड़िए जाई, अहे जाता टे धके दोसर रा, अहे हो बोर में बाबा कैसन दीनावा देखवला लभरे हमारे करता दीवार में बाबा कैसन दीनावा देखवला लभरे हमारे करता कि इतना बढ़िया सैड सॉन्ग भी सुना रही है। और जहाँ तक कि देखा जाए कि पवन सिंह का भी गाना है, मतलब शिवानी सिंह के साथ रहती है तो बहुत अच्छा अच्छा गाती होगी। तो हम बस दर्शक लोग के लिए पवन सिंह का गाना, एगो ई गाना गाइएगा, पवन सिंह पावर स्टार जेकरा के सरस्वती पुत्र के नाम से हमनी के जानी ले जा, एगो स्टेज पे गाना गेलन कि सनहिया लगावल बहुत बात नहीं के, एगो सॉन्ग एकदम। एकरा। ये गाना मैं बहुत ही ज्यादा गाती हूँ स्टेज पे, और मुझे बहुत ही अच्छा लगता है। सनहिया लगावल अहे बहुत बात नइखे, लगावल बहुत बात नइखे, नजरिया चुरावल बहुत बात हो, नजरिया चुरावल बहुत बात होला, केहू के मुआवल बहुत बात नइखे, केहू के मुआवल बहुत बात नइखे, मुआ के जियावल बहुत बात होला, मुआ के जियावल बहुत बात होला। अच्छा, जहाँ तक कि देखा जाता था मतलब हर एक गाना सैड सॉन्ग भी आवता, और सैड सॉन्ग मेरा इतना बढ़िया से मतलब सुर मधुर आवाज से गावत नहीं, हमरा तो लगा था कि कहीं धोखा उखा नहीं न भइल है। ये बात कोई भी मुझसे पूछ देता है कि इतना सैड सॉन्ग क्यों गाते हैं आप। मैं बता दूं कि मुझे गज़ल बहुत ही ज़्यादा पसंद है, और मैं स्टेज पे गाती भी हूँ तो मुझे ज़्यादा लोग गज़ल के माध्यम से ज़्यादा ही लोग पसंद करते हैं, और ज़्यादा हम गज़ल ही गाते हैं। तो सैड सॉन्ग के मतलब आप दीवानी है। हाँ, अब अच्छा, गज़ल सब हमको लगता है कि पवन सिंह का जैसे ही गाना सुना है, उस गाने से बोल है कि मतलब सनहिया लगावल बहुत बात नहीं खे, नज़रिया चुरावल बहुत बात नजरिया होला। चोरावल बहुत बात होला। का कहल जाओ एकरा, ई जोन गाना गावत तड़ी अगर अच्छा लागत होई कमेंट बॉक्स में हमरा जरूर बताइम जा। और सबसे ज्यादा भोजपुरी इंडस्ट्री में रहुआ मानत हो कम तक केकरा के मानिला गायक में? गायक में हम कल्पना जी के मानी ना। अच्छा, हाँ। और जोन ई डूट में जैसे गाना गावलन शिवानगी सिंह के साथ में पवन सिंह, हाँ, तो इनका बारे में क्या? पवन भैया के बहुत ज़्यादा मानी ना। पवन भैया के हम मानी ना, वहाँ के सुर के जौन वहाँ के महतारी देले बानी, वहाँ के मयूर माई इतना बढ़िया जौन वहाँ की आवाज़ बा ना, हाँ। पूछी मत, मतलब बहुत बड़ा फैन बानी। अच्छा, तारा के मतलब शुरू से गाना गावे के सिखैला के बाद गुरु केकरा के मानिला? हम अपने पापा के मानी ना, काहे से कि ई लाइन में हमरा के पहिला गुरु हमार पापा बाड़न। पहिला गुरु काहे से कि ई लाइन में हम जब कदम रखनी तो पापा के वजह से ही रखले बानी हम कदम, और कहीं भी जाई ना तो पापा की वजह से ही जाई ना, साथ में जाइला हम पापा कहीं भी जाई ना तो तो। मतलब शुरू में गायकी के सीखले, जैसे शिवानगी सिंह के दादाजी गायकी सिखलन वैसे तारा हाँ, के? तो हम जब ऐसे ही मतलब सीख धीरे-धीरे ऐसे ही स्टेज करत सब सीख गईनी थोड़ा-थोड़ा। मतलब शिवानगी सिंह के जहाँ तक हाथ बा कि प्रीति के मतलब स्टेज प्रोग्राम पर धीरे धीरे ले जाते तो कहल जाओ कि शिवानगी सिंह के छोट बहन प्रीति सिंह बाड़ी, प्रीति तराना। तराना।
वो मुझे बड़ी बहन मानती हैं। अच्छा वो बड़ी मानेली या अपना से छोट मानेली, चलिए बहुत बढ़िया बात बा। और वीडियो के अच्छा लगी तो हमारे कमेंट बॉक्स में जरूर बताएं और वीडियो को लाइक और सब्सक्राइब जरूर करम। धन्यवाद।